کڻي ويا. سائين گهڻو ڳوليان. چئو نه حڪم ڪر. پاڻ لڇو لاء دشمن پيا ڳوليون نه. ها. سمجهي؟ پاڻ کي اهڙو دشمن ملي ويو آهي. ان جو ڀيڻيو ئي ملي ويو اٿئي. لڇو جو؟ ها. ان ئي دشمن هن دوا ڏني ڪي دارو وجهي ڪري پيارجانس لڳي. ڊبل نشا ٿي ويندس. ۽ اوريان ٻڌ منهنجي ڳالهه ٻڌ پهريون. هن جو اڄ شو اٿئي. ڪيئن به ڪري تون هن وٽ وڃيس. ها مون خبر آهي. ها. اڄ پياريس وڃي. ڪم ڪر دوا تون پاڻ رک. اڄ مان لڇوء کي ڪهڙي به بهاني وٺي ٿو اچان پنهنجي گهر ۽ تون تيار رهجانء. ڪيڏانهن؟ ڀائو، هلو توهان منهنجي گهر، مان توهان ڏاڍا اسٽيج شو به ڏٺا آهن. مان توهان جو ڏاڍو وڏو دوست آهيان. منهنجي گهر هلو، پاسي ۾ بنگلو آهي. هلو ناشتو چانهه پاڻي ڪيو. غريبن جي گهر عزت رکو. ٻه منٽ هلو، توهان لنگهيا آهيو، مان توهان جو انتظار ٿو ڪيان. هلو. اسٽيج شو به ڏٺا آهن. ٻئي ڀيري ڪڏهن اينداسين، تون هينئر وڃ ۽ اسان کي شو تي پهچڻو آهي. هل نه تون دير ٿي ٿئي پاڻ کي به. اري ائين نه ڪر ڀائو، مان توهان کي ٻي مهيني کان گهلان ٿو. مان توهان جا جام پروگرام ڏٺا آهن اسٽيج تان. هلو نه ٻه منٽ پاسي ۾ بنگلو هيو. اري ڀائي لڇو، هاڻي چيائين ٿو ته مان رکي ڏي. هلو ٻه منٽ هلو خالي. پر ٻي منٽ ۾ اسان کي وري ڇٽو ڪري ڇڏجانء. ها جيئن توهان چوندؤ تيئن هلو اسان کي جلدي پهچڻو آهي نه. ها ها. ڀلا گاڏي اتي ئي بيهاريان. ها وانڌو ناهي پنهنجو گهر آهي اندر بيهاريو. هل تون. ها. اچو اچو نرمو ۾ اچو. ويهو اچو. اهو نالو ڇا اٿئي تنهنجو؟ منهنجو راجو. راجو اسان جو نالو راجو آهي. ها. اهو جلدي ڪجانء. ها ها هڪ منٽ. جيڪو به ڪرڻو اٿئي جلدي ڪر ڇو ته اسان کي شو تي پهچڻو آهي. ها وانڌو ناهي هڪ منٽ خالي هلي. ٻيو ته ٺهي آرام سان اچان ٿو هڪ منٽ ۾. راجو فٽافٽ پتائجانء. ها جلدي اچ. جنهن مهل. ها جلدي ڏي. اچي ويو آهي. اري وٺي آيو نه لڇو کي. چڱو هاڻي ٻڌ منهنجي ڳالهه ٻڌ. ها چئو. گلاس ۾ ائين ملائي ڏجان نه. گلاس ۾ نه بوتل ۾ ڇا يار. ائين دوا کول نه کول. ٻڌ ۾ تون ٻاهر نڪرندين نه جتي ماڻ جو آهي. ٻڌ تون دارون پيجين نه هاڻي ايڪشن ڪجانء نه هن ۾ دوا مڪس نه. رک تي گلاس. هي ڇا آهي؟ هڪ هڪ پيڪ سائين شربت آهي ٻيو ڪجهه ڪونهي. اري نه ڀائو. ڇو؟ اري نه پيا اسان جو شو آهي يار اهي. اري منهنجي غريب لاء چنتا نه ڪرو. نه نه اسان نه پيئندا آهيون. هڪ هڪ ٽڪ خالي هڪ ٽڪ پيئو بس وڌيڪ نه پيئو. پر اسان جو شو آهي نه. ڪجهه نه ٿيندو خبر آهي. چئي ٿو يار. ها. اتي آ پٽ تون ته چئي ٿو پي شو آ اتي. ها پوء ڇا هڪ ٽڪ به ٿا ته مڃي مان رکبو آ ان جو. اري تان آل رائونڊر آهيو وري وري چڪر ۾ اچن. نه تان ڪجهه نه ٿيندو پوء خبر آ تان ڪجهه نه ٿيندو هڪ هڪ پيڪ پيئو خالي بس. ها کڻو سائين. اري يار هي غلط ٿا ڪيو. هڪڙو ئي ٽڪ اٿو. اسان پيتو به ناهي. اري ڪجهه نه ٿيندو هڪڙو ٽڪ اٿو. کڻ. ها کڻو سائين. اري يار تون به ته ٿورو پي. ها ها سائين توهان پيئو مان پيان ٿو توهان پيئو مان پيان توهان به پيئو نه. اري سائين توهان لڳا جلدي لڳا وڏو پيڪ ٺاهيان. هيڏي يار تڪليف ڪئي چوانء پيو شو آ اسان جو. هليو هي ڇا آهي؟ هي چواڻو آهي نه. ماڻيو چواڻو آهي يا پيلو پيلو الائي ڇا آهي؟ پيلو پيلو کاء نه چواڻو اٿئي کائي ڏس. سائين خالي ٿي ويو. اري نه بس بس. ٿورو ٿورو ٿورو. نه يار چيو مين منهنجو پروگرام آ. اري ڪجهه نه ٿيندو مان ويٺو آهيان. اري نه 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 ڇو؟ نه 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 ويچاري جو مغز اٿئي نه ننڍڙو اٿئي ايترو. نشو ڏاڍو چڙهي ويندس. ڀڳوان ڪتي پٽ کي سڀ ننڍيون شيون ڏنيون اٿئي. منهن کي نڪ به ننڍڙو، منهن کي اکيون به ننڍڙيون، منهن کي ڪن به ننڍڙو، منهن کي هٿ به ننڍڙا، منهن کي وات وري ايڏو وڏو ڏنو اٿئيس. مان به پيان ٿو، مان به پيان ٿو. پيئو پيئو ڪجهه نه ٿيندو مان پيئي مئا مري نه وڃي اڌ رات جو. بس يار ساڳيون هاڻي. پيئو پيئو پاڻ مان وٺان ڪجهه نه توهان کي مان ڇڏي ٿو ڏيان بس هتي توهان جو پروگرام آهي. هل ڀائي جلدي ڪر يار دير ٿي ٿئي هلڻو آ پروگرام تي. پئي ڪيئن ٿو بيشرمو حرڪت ئي مئا. پيئو پيئو ڀائو پيئو آرام سان پيئو وانڌو نه آهي. اري يار ڪجهه ڏسڻ ئي ڪونه ٿو اچي. پيئو ڏيو کڻو نه سڀ پيو اٿو نمڪين پاپڙ روٽي پئي اٿو. ڇا ٿو ڪرين؟ ڪتي جا پٽ مان جو بابڙو پيو آ. اڙي ٻڌو پهريون کائين خبر ڏني پئي توکي. استاد تون شو ڪيئن ڪري سگهندين اڄ؟ واهه راجو واهه تو به اڄ ڪم ڪري ڏيکاريو ڏسان استاد اڄ تان. تون ڪير آهين؟ تان شو منهنجي جڳهه تي تون اچڻ وارو آهين نه تو منهنجي مارڪيٽ ڊائون ڪئي آ اڄ ڏس. پر تون آهين ڪير؟ مان. تون ڪير آهين؟ مان جيرام ڀائو ڪلاڪار آهيان. اري يار ڪلاڪار ٿي ڪري تو ڪلاڪار سان هيء دشمني ڪئي آ. شو شو ته مان ڪندم. ڏسان ٿو شو اڄ تون ڪيئن ڪندين. راجو هل. ٻڌ ٻي ڳالهه. تون ته منهنجو دشمن هئين نه، پر تنهنجو دشمن تنهنجو ڀيڻيو به هئي. हमारे बाजू वाला ने बोला यहाँ पे कोई सिंधी शो होने वाला है तुम देखेगा? डार्लिंग लेकिन हमको हिंदी आता कहाँ है? नो प्रॉब्लम डार्लिंग, हम किसी से पूछ लेगा। ओके ओके ओके। ها ته پيش آ اسان جي احمدآباد جو مشهور ڪلاڪار لڇو مسافر. راجو. اڙي هي ڪري ڇو پيو؟ ڪري ڪري ڪون پيو. پوء؟ هي ايڪشن ڪئي اٿئي ايڪشن. پروگرام ڄمائي ويو. ها تاڙيون ٿا وڄايو. اري تاڙيون ڇو ٿا وڄايو؟ تاڙيون ته جڏهن ڪنهن کي ننڍڙو ٻچڙو ڄمندو آهي نه ٻچڙو، پوء کڏڙا ايندا آهن نه اهي تاڙيون وڄائيندا آهن ائين. توهان ڇو ٿا وڄايو؟ راجو اٿي. ڇا ٿيو؟ ڪتي جا پٽ چيومانء دارون نه پي. اوئي سنڀالي ڳالهاء، جنتا ويٺي آهي سڄي، ڳالهائين ڪيئن ٿو؟ ڇا؟ جنتا؟ اري اپنا ڪام بنتا ڀاڙ ۾ جائي جنتا. راجو هي سڀ کلڻا آهن اري کلڻا اسان شو ڏسڻ. اري کلڻ لاء ته ڪوئي مري ويندو آهي نه اتي به کل هوندي آهي. اسان جي پاڙي ۾ هڪڙي اسان جي پاڙي ۾ هڪڙي جنبوري مان رهندي هئي، جنبوري مان. پوء جنبوري پيء مري ويو. مري ويو پوء جنبوري مان روئي ڪيئن پئي؟ هيئن هيٺ ويٺي هئي. هيئن. پوء هڪڙي مائي پريان هيئن اچيس پئي، تون مائي ٿي نه ته اچ. مونکي اڪيلو ڇڏي ويو. ويچارو پاپڙ به ڏاڍا کائيندو هو. جنبوئي پي ويچارو پڪوڙا به ڏاڍا کائيندو هو. وري ائين ويٺيون هونديون آهن، وري ائين ڳالهائينديون. ۽ مينگهي پاڙي ۾ هن جي نونهن ڀڄي وئي اٿئي. ان جي ماء ڏاڍو پريشان لڳي پئي آ. وري ٻي مائي ايندس، اي اچ. وري ائين روئنديون. جنبوري پيء ويچارو اڪيلو ڇڏي ويو. ڪتي جا پٽ گوگا ڇو ٿو هڻين تون مون کي؟ تون ڇو ٿو روئين؟ تنهنجو ڪوئي مري ويو آهي ڇا؟ گوگا سڄا هڻي ڇڏيا اٿئي. هي مون ڇو ٿو ڪري ڪن ماين جي بيعزتي ٿو ڪري. اما هي ماين جي بيعزتي ٿو ڪري هڻيوس ته جوتو لاهي ڪري. مون ماريا هي تون ڇا ٿو چاهين پيو؟ مون. اري هي ڇا موڪليو؟ اڙي راجو هي يار تنهنجي ماء مان پيو چونپل اچي ويو اٿئي. اري منهنجي ماء ڪونهي. तुंहिंजी माउ ऐं माप अची वञे। ओ दादी हिकिड़ो जो ॿियो बि ॿुधी कर न। हा मां वठि। अरे ॿियो बि अची वियो। वठि तुंहिंजी माउ खे ॾिजांइ। अरे पथर आयो। पथर लॻो। पथर लॻो ॾे। बीबी चवान ए जमीन के चांद सितारो तुम्हारी माँ को मला निकले पत्थर तो न मारो। अरे टमाटर अरे वाह राजू को तूंगा। अरे यार टमाटर बाजू महंगो बसर पटाटा भी। अरे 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 राजू अरे राजू अरे यार बाजू गिलास अभी अची आ गई। यार राजू तो मारी का यार। अरे केरा केॾेरा भॼो अञा न ॿिया बि टमाटा घुराए। सही सब तो ॼणा वाला लॻे असां प्रोग्राम ख़राब कराए रही। राजू मारे राजू भॻवान को अरे राजू अरे हलो भॼ सलको वागो खायो भेणा पीउ खे धिको ॾिनो अथई। हिन लाइ गॾु थी वियो। तव्हां जिते बि शो कंदव तव्हांजी अहिड़ी हालत मां बिगाड़ींदुमि जो तव्हां ज़िंदगीअ भरि मूंखे यादि कंदव। राजू अरे यार हाणे कोई शो असांखे ॾींदो बि न। अहिड़ी हालत भेणा चयो मैं उन्हनि वटि न हल अलाए छा प्यारे छॾियऊं। तूं बि खाइण लाइ चई न हल भला हलो खाऊं। पर हाणे छा कंदासीं असां? मामा गोलो ॾे। कुते आ पुट गोलो गोलो हर घड़ी गोलो वठि गोलो गोलो तो हाणे कयूं छा? हा कयूं छा? अंग्रेज़ आहे न अख़बार में विधो भाई नौकिरीअ लाइ खपे माण्हू खपे कंहिंखे? माण्हू खपे अंग्रेज़ खे। अरे तूं अंग्रेज़ चईंदो पर हुन अंग्रेज़ ई अंग्रेज़ी सम्झंदो केरु? अरे हिंदी बि हिंदी ॻाल्हाईंदो हिंदी बि ॻाल्हाईंदो आहे। मूंखे हिंदी बि न ॻाल्हाइणी ईंदी। मां पाण ॻाल्हाईंदोमांसि। मां ॻाल्हाईंदे जेकी ॻाल्हि हूंदी मां ॿुधाईंदोमांसि। तूं हिंदी ॻाल्हाईंदे मूंखे सम्झाइजांइ। हा हल हलो। अञा किथे आहे? हे घर हे ही घर त हा हल हल। डार्लिंग यस देखो दरवाजे पे कौन है? दरवाजा कम इन। कमरे में हले सचो करे अंदर अचे भाई। हल राम राम। ए कौन हो तुम लोग? कौन हो? आपने बोला अखबार में भेजा था ना भाई नौकरी के लिए, नौकर के लिए। नौकरी? हाँ हम दोनों आए। What नौकरी? नौकर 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 काम के लिए। ओह you mean service. तो मेरा काम करना मानता है। Okay darling come to me. Yes darling. What darling तुमने बोला हमको घर में कोई सर्विस के लिए चाहिए। या तो ये दोनों हमारी सर्विस करने को आया है। कौन सर्विस करेगा? करेगा तो तो कम कर दे। हाँ हाँ करेगा। क्या क्या तुम कर सकता मैं? जो आप बोलेंगे करेंगे काम। हाँ तो मैं चाहता कर दे दूँ कम हमारे जगह सब करेगा सब करेगा। ओके डार्लिंग बहुत बढ़िया लगता है। ये सब कुछ काम कर सकता है, तुमको आराम भी मिल जाएगा। तुम एक काम करो अंदर मेथी खोद मेथी पड़ा है वो लेके आओ, हम इनको पहला मेथी खोदाएगा। ओके गो। तुम्हारा नाम क्या है मैन? मेरा नाम राजू। राज राजू? तुम्हारा लच्छू। ओ लच्छू राजू। ॾाढो हुजे। Yes darling. Come on. तुम और good girl. Hey young man, हम तुम्हारा इम्तिहान लेना चाहता। पहले हम तुमको मामूली सा काम देता है, यह पकड़ो और इसको खोदो। तो ये मिर्च कुटे मिर्च तो कुटे। हाँ मैं काम ॾिसां थो। घणा पहिरियों निकिते विया। अरे यार राजू हे भेणा अखियूं सड़नि पियूं। तव्हांखे कमु करिणो पए न यार। राजू इहो माना सिंधी कुझु बि न सम्झंदो। सफ़ा न सम्झंदो सिंधी आहे। असां कुझु बि चऊं कुझु बि ॻाल्हाए त वांदो न थींदो। राजू हुन जी ज़ाल वरी ॾिस अंग्रेज़ आहिनि उहो केतिरी अथई। हा। राजू लाइन मारी। ईअं? पोइ हूअं त तुंहिंजी शादी नथी थिए न। अच्छा। वठे वञी। ईअं? मस्त आहे पाण। ऐं हो ॾिस बैल भॻवान को थो ॾिस। राजू मस्ती कयूं सिंधीअ में। करी मस्ती करी हे मां को ॾाढो तूं मस्ती करी भाई। सम्झंदो न? न सफ़ा न सम्झंदो। अरे राजू यार मूंखे त पेट में तकलीफ़ थी थिए बीअ त। पोइ न आहिस्ते आहिस्ते यार। आवाज़ आहे। डार्लिंग, किसका आवाज आया? ये मैन हम यह काम करने आए थे, ये क्या है? ये कैसा आवाज था? ये मिर्ची का आवाज, मिर्ची का। मिर्ची, हाँ, काम काम कर रहा है। देखा नहीं? देखा ही काम काम करते रहो मैन। हाँ, वेरी गुड। तो यो वरी पुट। खोटी बोला। राजू, हाँ। ये अंग्रेज़ ने मस्ती क्या? हाँ, भले करे। सिंधी में, सिंधी में भले करे। ओ बोल रही, तुम बोल रही है? बोल रही, what बोल रही? शादी क्या? बात बोल रही, क्या बोल रही? बोल रही, हीरोइन, हीरोइन को बोलते हैं। बोल रही, हीरोइन को बोलते हैं। हीरोइन यानी क्या? सही समझाई। हीरोइन को बोल रही बोलते हैं। हीरो होता है ना हीरोइन, उसको बोल रही बोलते हैं। या मैं बोल रही, बोल रही, बोल रही, मैं बोल रही, तो ये बोल रहा। हाँ, बरोबर टीचर बोल रहा। बरोबर बोल रहा। मैं हीरोइन, तो ये हीरो बोला। हाँ। Hey man, I am इसका मैं मतलब हीरो हूँ। हाँ तो क्या? हाँ। बोल रहा मतलब हीरो। हाँ। हाँ। मेरा बाप भी बोला, मेरा ससुर भी बोला, तुमको मालूम? इसलिए हमको इन जैसों को राज खाना है, हम जैसों को हम काम पे रखेगा। जल्दी काम करो। हाँ तो क्या? बरगम करे थोड़ा ॿियो ख़ुदि। छा पियो चए इलाए राज? राज छा ॿुधाई भई, जिनखे तव्हां नौकिरी रखियो आहे। राज कंदो? अरे कुते जो पुटु सिंधीअ खे सुञाणे ई न यार। बीहार मां सिंधी में मस्ती कयां। बराबरि। न? न, न, मां न कंदो आहियां। काम काम करो, क्या हुआ? इधर ॾिसो। ॾिसो? What ॾिसो? देखो काम हो गया, बस कैसे हो गया? Oh, very very good. त वरी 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 पुट, तूं पुट त मां मस्ती कयां। हाँ, चओ। यार पाण निंडूं वठाए कनि, असां वञा महिनत कयूं। हाँ, चओ, भाऊ। मां सिंधी में घणो ॼाण। हाँ, सिंधी में भले कुझु बि ॻाल्हाए। उते पोइ अंग्रेज़ चयो असां हिंदुस्तान ते राज कंदासीं। अरे असां सिंधी जो वठायूं। हाँ। राजू हेॾे सुम्हियो कीअं पियो ॼाण भैल भॻवान। ओ बोलड़ी, हू खाए थी? गू? बस गू। गू, what गू? गू, गू खाए थी, गू। ये गू क्या होता है? गू, गू होता है। Darling, come here. What? कौन है? हे, तुम फिर, तुम इधर क्यों आए? तुम काम करो, तुमको कितनी बार बोला है? खाना बोलता, खाना। खाना? You mean lunch? खाना खाना? क्या बोल रहा है डार्लिंग? डार्लिंग ये बोलता है गू खाएगी। अरे, गो। वाह, ये नाम पहले भी कभी सुना है ना? वो अच्छा होता है। वो अच्छा होता है। या। अरे अच्छा नहीं रंगड़ी का बेड़ा, वो पीला होता है। पीला? हाँ, कभी कभी वाली माई काला मिर्च खावे ना तो वो काला होता है। ओह, ये वो कहाँ पे मिलता है मैन? हाँ, बोलता है वो कहाँ पे मिलता है? फैक्ट्री में बनता है। फैक्ट्री? ये कौन सा फैक्ट्री में बनता है? अरे मैं कहीं खा बोला केड़ी फैक्ट्री में? राजू, वो गोल फैक्ट्री में बनता है, गोल। ओह, तो जेंटलमैन, हमको ये फैक्ट्री खरीदना पड़ता है। हाँ, बोला है ना, फैक्ट्री खरीदे करनी है राजू। चलो, रहने दे अभी। तो क्या ले फैक्ट्री? ना, माफ करो, करा भाई जी। नहीं भाई नहीं, फैक्ट्री नहीं मिलेगी अभी। तो तुम एक काम करो मैन, तुम आदि का लेके आओ, मार्केट में जाओ, वो लेके आओ, हमको अभी चखना मांगता है, क्योंकि हमको 3-4 जनों ने बोला है। हाँ तो क्या? तो देखो, खाना मुझे। खाना तो हाणे मिलना क्या? सुबह को 7 बजे, सुबह को 7 बजे मिलता है। मॉर्निंग? पोता पोता। चलो तुम अपना काम करो मैन। अरे भाई कुत्ते जो उन मिर्च है। और सुबह तुम्हारा मॉर्निंग में तुम बोलना नहीं, समझा? खोसा खोसा। सुबुह लाइ ॾिजांइ 7 बजे। तुम्हारो राजू कुटे कुटे मिर्च बाक़ी कुतनि जा बचा केतिरा आहिनि? और ॾेखारे ॾियारे न हाणे मिर्च कुटाए कुटाए ॾेखारे। ॾेखारे बराबरि। Oh yeah, thank you. हलो चवाई थो thank you. ये तुमने क्या किया? तो तुमने को बोला फेंको। फेंको नहीं, thank you. Darling तुम इधर आओ, हम इधर जल्दी इसका हिसाब पहला हमको दो। खाधो त हिसाब दे पगार थी वञा। पाण पगार वठीस न वरी असांजो। पगार लाओ न। डार्लिंग तुम मेरा बॉक्सिंग कराओ जल्दी, मैं इनको छोड़ने वाला नहीं हूँ। अब कहाँ जाओगे? छा थो करे इहो? अधु राति को देखना मर जाएगा, तुम्हारी माँ को मल्ला निकले। वे छोड़। भेणा देखना। भाई, फांसी, फांसी, फांसी। इसको थोड़ी को भी मल्ला निकलेगा। देखो, खाना। राजू, खा, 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 राजू, खा। गप्पा खड़ी है, गप्पा। अरे, सारी। खलास। हाँ। खा, हम दांत निकाल रहा हूँ। मालूम था। क्या कर दिया? हाँ? अच्छा। समझ में नहीं आता है। ए, बोल रही मेरे को क्या बोल? चल, बस जल्दी कर, जल्दी कर। मामा खोले दे।